तो मैं न्यू चाहूँ, म्हारी जमीन जो मेरा भाई बोवै, उसमें तै मन्नै हर साल आधा हिस्सा चाहिए। हैं? आए, राखी आले दिन तू और बड़ी बात कह है। यो तो बाहण भाई का पवित्र रिश्ता हो है, अर तन्नै तो या समझौता की राखी बना दी। माँ, तू तो रहने दे। अर भाई, तू बता, तन्नै मेरी शर्त मंजूर है के नहीं? एक बात पूछूं तेरे ते? या भी कोई पूछण की बात है? पूछ लो। तन्नै घर का माहौल किसा लाग्या? घर का माहौल बढ़िया है। अर आदमी के हैं, अपणे अलावा माँ बाबू। फिर भी पूछना जरूरी है। जी तो लाग रहा होगा तेरा? हाँ। किसी चीज की दिक्कत हो, न्यू लागे कि भई या चीज समझ में कोनी आई, तो माँ सै, मैं सूं, बाबू सै, बेझिझक होके पूछ लिए। कदे न्यू शर्मा शर्मी में रह जावे। शर्म क्यां की करूँ थी? अर सासू तो माँ बराबर हो सै। माँ तै शर्म करके फिर इस घर में बोलण नै बचे भी कौन गा, जिस तै मैं बात कर सकूँ या कुछ पूछ सकूँ? अरे हो जाया करे कई बारी। तन्नै आई नै दिन कै होए इस घर में, शर्म भी करनी पड़े है, लेकिन इन चीजां की मत करिए कि तन्नै कोई चीज चाहिए हो, उस चीज की भी न्यू शर्म करके बैठ जा कि मांगूंगी तो के कहोगे। किसी बात करण लाग रहे सो तुम? इतना तो मन्नै विश्वास है, जित्ते ही मन्नै माँ का नेचर देख्या है कि मेरे बिना मांगे वो मन्नै सब किमे ल्या के दे देंगे, मेरे मांगण की जरूरत ए कोनी पड़े। या बात तो ठीक है, माँ सै ही इसी। रही बात दूसरी, तू मेरे पै कदे किमे मांगे भी नी, तो मैं तन्नै नाटूं कोनी किमे नै भी, बेझिझक होके मांग लिए। हाँ, एक बात और कहना चाहूँगा। बोलो। देख, इस घर में मैं इकलौता सूं। बेबे है, उसका ब्याह भी तन्नै बेरा है कर दिया कल्ला ही। वा तो कदे वार त्योहार नै आवैगी। रह गए आपां चार जणे, तू, मैं, माँ और बाबू। इनकी सेवा में कोई कमी ना छोड़ दिए। एक बार मन्नै काम खातर नाट जिए, लेकिन मेरे माँ बाबू नै मत नाटिए। किसी बावली बात कर रहे सो? बेटे बहू का फर्ज हो है माँ बाप की सेवा करना, तो उनकी सेवा में कदे कोई कमी ना आण दूँ। अर रही थारी बाहण की बात, तो मैं भी तो किसे घर की बेटी हूँ। मैं अगर किसे का मान सम्मान करूँगी ना, तो ही मन्नै आगे मान सम्मान मिलेगा। और अगर मैं मेरे भाई भाभी तै या उम्मीद राखूँ हूँ ना कि वे मेरा गयोड़ का पूरा मान सम्मान करें, तो मैं फिर अपनी ननद का क्यों ना करूँगी? समझदार तो सै, अर मन्नै तेरे तै उम्मीद भी या ए है कि तू इन चीजां में कदे कोई कमी कोनी आण दे। कोनी आण दूँ, आपकी उम्मीदां नै कदे कोनी टूटण दूँ मैं। अच्छा, न्यू बता। हाँ। मैं भी खेत में तै आया, ना तो बाबू दिख्या अर ना माँ दिखी, कित जा रहे हैं? बेरा नहीं, माँ बाबू तो शायद बैठक में होगा और माँ यो बाहर जाण की कह गई थी, न्यू ना बेरा मन्नै किसकै गई हैं। अच्छा, उनकै गई होगी ताई बालां कै, उन्हीं का गल्ला सै जोड़ा माँ का तो। देखी तो है ताई मन्नै। देखी है? हाँ। अच्छा, उनकी बातां मन्नै आई है घणी। क्यों? हाँ, सही है। बात वो मन्नै किमे कोना कहती। माँ हो जब बैठ के माँ तै ही बात करया करे। हाँ, तो ठीक सै। पाँ जरूर दबवा ले है। माँ कै गैल बैठ के बात करिए कदे करे, कदे एकला में जाके बात करण लाग जाए गैल। किसी बात करण लाग रहे सो? बावली सूं के मैं, जो घर तै बाहर निकल कर बाहर के आदमी तै गली में बात करूंगी? न्यू बता, रोटी टुक्का कर राख्या है के? हाँ, रोटी बना रखी। तो ठीक है, जा ल्या, घाल ल्या मेरे खातर। हाँ बेटी, ठीक ठाक है। अच्छा, सारे ठीक होंगे ना घरां? बेटी, देखे, पहले भी समझाई थी, आज भी समझाऊँ हूँ। रल मिल कर रहिए सब तै। न्यू तो मन्नै बेरा है, मेरी बेटी मानेगी, इसी कोई बात ना है। भागवान है। हाँ, ठीक है बेटी, तेरा बाबू आ गया, एक बार ले दो बात कर ले इसतै भी। ना न्यू सोचैगा बेरा ना किस गेल बतलावै सै। हेलो, हाँ बेटी, राम राम। ठीक सै। हाँ बेटी, बेटी, अपणे आराम तै दाऊं सुथरी तरियां रल मिल के अपणे घर नै संभाल बेटी। समझदार तो सै, कहण की जरूरत नहीं है, थोड़ी कहूँगा घणी समझ जाइए। हाँ, फोन फाना के ऊपर घणा नहीं बतलावे, और कदे ले रोज की रोज दो दो चार चार बै अड़ै तेरी माँ की गेल्यां तो ठा ली बैठेगी बै। काम करने बहू आ रही है, इके धोरै और तो कोई काम सै ना। इसकी गेल्यां बातां मत लागिए, अपना घर संभालिए, काम में ध्यान दिए। बड़ी स्याणी। अच्छा, राम राम। तन्नै बैठते ही मेरी ए चुगली आया करे के? चुगली कोन्या, तो भागवान इतने फोन अच्छे कोन्या। दो दिन तै ब्याह नै होए सै, अर तू इब्बे लाग गई फोन के ऊपर। के बतलावै थी? उसनै अपणा दीदा ला लेण दे नै, इस घर तै जा ली तो उस घर में बस लेण दे नै। ब्याही है तो न्यू थोड़ी है ना, हाँ, को मेरे तै रिश्ता खत्म कर देगी, बतलावै तो गी है। हर बार मेरे ऊपर उल्टी होकर मत पड़या कर तू। जो बात कही जा उसने सुन लिया कर, समझ जाया कर। समझण ने के बात है, मैं कौन सा न्यू कहूँ के मैं ना समझ रही। रही दूसरी बात, इब गई है, उसका ना जी लागता, घरां फोन कर ले तो के दिक्कत सै? और थोड़ी हाणा जी लाण ताईं माँ का भी जरूरी है, बात करके समझा दे अपने बालक ने। बातें ना करया करती तू, बातें ना करया करती। फेर भी पराया घर में जाकर वारी एडजस्ट हो है बालक। वारी किते कम ना हो, ठीक सै, अपने आप कर लेगी, वा भतेरी समझदार सै। खामखा ए तू बीच में है ना, उसके एड़ी कड़े मत तोड़िए, नहीं तो उसने है ना, तने बेरा आजकल का किसा टाइम सै। समझूं मैं उन बातां ने। पर कोई बात ना, मन्ने भी बेरा है, घणा फोन करणा माँ का अच्छा ना होया करे, माँ ए बिगाड़्या करे बेटी का। के बेरा उसकी सासू का किसा नेचर सै, उसके ससुरे का किसा सुभाव सै, ये बटेऊ का किसा मजान सै, सारी चीजां ने देखभाल के उसके बाद के मैं देखिए, पहले छोरी ने एडजस्ट हो लेने दे। मन्ने पहले बूझी थी सारी, हाँ। और उसकी सासू धोरै थी, बात होगी थी राजी खुशी की सारयां की। ठीक सै भाई, तू तो किसे ने अपने ते फालतू समझदार मानना। तू कित हांडै यार? ओ टेंट आले पैसे रह रहे थे थोड़े, वे दिया है, जो घेवर ठा लिया, खा लेंगे बालक मखा। चलो, देखे, ऊं तो सुथरा तो काम निपट गया, सबका लेणा देणा हो गया। सबका हो गया, टेंट आले के रह रहे थे 50,000 रुपये, इसके दिया, ये मन्ने देणा ना किसे का पीला पैसा भी। मन्ने तो आप जिसका लेणा देणा था ना, तिल तागा भी था एक दो का, मंगा रखे थे, वे भी पुचवा दिए, और मिठाई भी थी, वा भी सबकी निपटा दी। Our new कहा करे, खर्चे में तो खर्चा लिकड़ जा, अर तो अच्छी बात हो सै। एक टाइम पे दोनों बालक ब्याहे गए, नचीत हो गए। अच्छा, छोरा जा कड़े रहा है? कित जा था? न्यू बोल्या, माँ, कई दिन हो गए, खेत संभाला ना गया है, खेत में जा आऊँ हूँ। बता, ये छोरा भी कसूता है। तड़के, अच्छा, किमे खा के गया है यो खेत में? हाँ, खा पी के गया है, खाली पेट के जाण दूं थी, न्यू तो मैं गर्मी नहीं है। गर्मी बहुत घणी पड़न लाग रही सै। अरे, यो छोरा देख, मानता नहीं। बता, मैं संभाल ल्यूं खेत क्यार का। हफ्ता 10 दिन थोड़ा ये बहू ने टाइम दे, नई नई आई सै, वा भी न्यू सोचती होगी कि मेरे धोरै को आण बैठे, बतलाऊं। आपस में दोनों जने बोले बतलावे ना, एक दूसरे का बेरा पट्या करे, ठीक सै जी लाग्या रहे। इन्हें थोड़ा टाइम दिए। और बात सुन, तेरे ती एक बात बताऊं हूँ मैं, ये नए तो बालक आगे सै, इब थोड़ा हमने अपना रहन का, सहन का, म्हारा रवैया, ढंग, ये बदलने पड़ेंगे। बदलण लाग रहे, और के मैं बताऊं, बालकां का बिचाळा बैठूं सूं, चिंता ना कर तू, मन्ने भी बेरा है। मैं न्यू कहूं सूं भागवान, सारा का सारा काम कदे बहू के ऊपर थोप दे, थोड़ा बहुत तू भी करती रह। इन्हें भी न्यू लाग्या, अक हाँ भाई, मेरी गेल्या काम करण लाग रही है। अर तो वा तने सासू नहीं, वा माँ ए मानण लाग जाएगी। अर जे तने कती आंगली दिखा दिखा तो इससे यो भी कर और वो भी कर, तू ठाट ते बैठ के महारानी की तरियां, शुरू ते इसके बीज पैदा हो जाएगा, अक ये तो मन्ने नौकरानी मान के ले रही। डट जा, डट जा, रोक ले माड़ा हा। मन्ने अपनी बेटी दे के नर, बेटी ए ली है दूसरी, न्यू सोच ले। ठीक सै भागवान, अच्छा, तू ठीक सै, जो तने कह दिया वो ठीक सै, जो तने कर दिया वो ठीक सै, जो तू करेगी वो भी ठीक सै। ले, ले जा इसने भीतर। दे दूं, मेरी बेटी खा लेगी। जा दिया, मैं आया एक बार, राममेहर का ना जाया, मेरे को थोड़ा हुक्का। चल जाया तो ठीक सै। समझ में ना आंदी कौन सी गोली है। मेरे को यह है कि कदे ले लो और बात बिगड़ जाए। मेरे फोन का रिचार्ज खत्म हो गया था, तन्ने कही थी रिचार्ज करवा दिए मेरे फोन में। हे भगवान, मैंने तो खून पी लिया। मेरी नाड़ दुखण लाग रही है, तेरे रिचार्ज की पड़ रही है। एक बार भी पूछी है, सवेरे उठ के कित गया था? कित गए थे? अरे, बूढ़ा का भाई धोरै। क्यों भाई धोरै? ये क्या की दवाई ले रहे इतनी सारी? अरे, दर्द की है। ये मन लग आराम में ना होया है, वो चना को उसने तोड़ तो दी थी, फिर देखो। कोनी होया? कोनी, डॉक्टर के दिखाया तो जाके, नू कद लगी सै नाड़ ने लेकर अड़ पड़ेगा वो। एक बार नू देख ना, इन गोलियां में दर्द की कौन सी है? हाँ, मैं तो जणू आड़े डॉक्टर का कोर्स कर रही हूँ, मन्ने के बेरा कौन सी है दर्द की ना मैं तै। हे भगवान, या पढ़ी लिखी बहू मैं नू ही लेकर आया था कि फिर? फिर पढ़ी लिखी हूँ तो मन्ने ना बेरा, पर नू के डॉक्टर के जाया और नू उड़े तो ढंग की दवाई लिया। ऐसा तो मैं ही ना था, ले दे दे मन्ने, कम से कम मन्ने नू तो बेरा सै दर्द की कौन सी है। दवाई ना छोड़, मेरा रिचार्ज कर दे पहला। देख, रिचार्ज तो कर दूंगा, पर करूंगा थोड़ी देर में, क्यों एक बार दवाई ले आऊं पहला मैं। थारी तो थोड़ी देर सांझ लग भी ना होवे, और बिना रिचार्ज के फोन ठाण का भी जी ना करता। अपना घर में टीवी है ना? फिर टीवी का के करूं? टीवी में किसे के फोन आओगे, टीवी में किसे के मैसेज आओगे, टीवी में रील बनेगी। देख, माँ तो कल बात कर ली थी ना, हैं, इब किसके फोन आने हैं? काल कर ली थी तो आज बात कोनी होवे, रोटी काल खाई थी तो आज कोनी खाई जावे। यार, थोड़ी देर की तो बात है, करवा दो, मैं नाटूं कड़े हूँ। अरे तो थोड़ी देर, बेरा ना कितनी देर में होगी। ठीक है, कोई ना, जाओ, न्यू करो, पहले दवाई ले आओ, फिर रात आना रिचार्ज करवा दियो। क्यों? क्यों के? रहने दे ना, आज तो, आज का आधा दिन तो जा ही लिया। फिर आधा दिन जा लिया, रिचार्ज तो करवाना है, आज नहीं तो कल। और जे ना बस के तो नू बता दो, या फोन दे दो, फिर मैं अपने भाई धोरे फोन करूँ, वो कर देगा रिचार्ज। हाँ, बस यही बात आवे आगे पीछे, है ना? थम ना करोगे तो और के करूँगी? कोई बात कोनी। और थमने रोटी भी ना खाई, बिना रोटी खाए को दवाई थोड़ी ली जागी। अरे रोटी खाली पेट वाली निरी दवाई चल रही है आजकल। ठीक है, एक बार जाके आना पड़ेगा। क्यों, तन्ने भी क्या है ज्ञान कोनी। मैं तो खुद ही बातां का ज्ञान, न्यू करो, जाए आओ डॉक्टर के। हाँ, और सुन, वो माँ भी आने की कह थी। अच्छा। हाँ। कद आओगी फिर? चाहे तो आज आ जाओ, चाहे कल आओ। वो कह थी एक दो दिन में आऊंगी भाई। हाँ, ठीक सै माँ, आज थारी बात हुई थी, मेरी बात क्यों ना करवाई? मेरे धोरे तक को फोन करे ना माँ। भाई साहब के फोन तो आया था। अच्छा। हाँ, तो फिर मैं कहा कोई ना, और वो भाई भी जल्दबाजी में था, ड्यूटी को जाता होगा। सही है, माँ भी आ जाएगी तो म्हारा भी जी सा लाग जाएगा। एकले पड़े पड़े हम भी बोर हो जावां। उसकी नाइट ड्यूटी चल रही है भाई साहब की। हाँ, पर कोई बात नहीं, अगर ये रिचार्ज कद आओगे माँ? एक दो दिन की कहण लाग रहा रे, आ जाएगी। के एक दो दिन आ जावे? मन्ने तो लागे ही रिचार्ज करना पड़ेगा, है ना? कर दियो रिचार्ज, हाँ। फिर माँ धोरे फोन करूँ पहला। हाँ, और क्या? ठीक, मैं रोटी खा ल्यूँ इतने? रोटी कोनी, मैं एक बार जाए आऊँ यार। आज शनिवार सै, माँ का तो के बेरा याद कोनी रही, तो शाम पानी घाल दो, तड़के एतवार हो जाएगा। सारे देख ली, कित गई बहू? देख, तड़ लाग। ए मंजीता। हाँ माँ। बेटी, इतना काम अर एकली, गलत बात। के बात होगी? ना बेटी, तड़के के कह के गई थी? देख, कितना तक हाथन धो के सुखा दिया। ब्याह का काम सहज सहज निपटा करे। तू न्यू सोचे है एक दिन में निपटा दूं। माँ, इब मने सिर पे बिठा लो, क्यां के हाथ मत लगाण दो, और फिर मने आदत पड़ जाएगी, फिर मैं लगाऊं कोन्या, फिर के करोगे? बेटी, सिर पे बिठाण आली बात ना है। देखे, मने एक बेटी देकर दूसरी बेटी ली सै। अरे इतना काम ना तो मैं उस पर करवाया करती और ना एकली तू करेगी, रल मिल के करांगे माँ बेटी। माँ, मने तो न्यू सुनी थी सासू बहुत खराब हो है, पर शायद मेरी या सोच गलत लिकड़ी। मेरी तो माँ ते भी बढ़ के सै, के बेरा माँ भी घर ने कोई एक आधा काम बता देती। तम तो कती छोड़न की बात करो सो, पर माँ, इसा ना सै कि तमने दुखी करूंगी। इब तम आराम ते खाट पे बैठो, काम तो मैं आप कर लूंगी। बेटी, मैं बैठ जाऊंगी ना, ये गोडे जुड़ जाएंगे। एक तो एक काम ने रल मिल के करां, तगाजे तो हो जा, फिर सासू बहू बैठां। अर एक एकली तू लागी रह, सारे दिन दुखी होई रह। माँ, मने सारा कर दिया। इब मने नू सोची, माँ के के बेरा याद कोनी, काल एतवार हो जाएगा, तुलसा में पानी घाले ना आई। मैं सोची आज घाल दूं। ए बेटी, देख कितनी समझदार है। मन्ने तो न्यू सोची मेरी बहू ने बेरा ना होगा, अक एतवार ने ना घाल्या कर, पर मेरे तो भी स्याणी आगी, मेरी तो बढ़िया। माई, हाँ? यो के लिया है? मैं ले ले, तेरे सारे घर में हांडाई टोकण। और इसमें घेवर सै, तेरा बाबू गया था दुकान पे, और ले आया, चल सासू बहू घेवर खावांगे। ठीक सै माँ। आजा बेटी। यो पानी घाल दूं, चलो। तावली आया। लेट हो गया। के करण लाग रहे हो आड़े? किम्मे ना, यो कौन आ गया? इनने तो आण दो, इनका तो आग लागो। मेरी माँ का फोन आया है। नू किस तरह बुझा रही है? मेरी माँ का बताण लाग रही हूँ ना, मेरी माँ का फोन आया है और बाबू ना घणा सीरियस हो रहा है। बेरा ना एकदम ते क्यूकर तबीयत खराब होगी और नू कह मिलण आ जा। मिलण आ जा? फिर ये किते डॉक्टर के जा रहे हैं कि घर आए हैं? घर आए हैं एक बार तो, वो तो जाए पाछे बेरा लागेगा। माँ भी घणी चिंता में थी। देख, अच्छे आदमी है, डॉक्टर के क्यों ना लेके जांदे? तो फिर चाल लो ना, आड़े खड़े खड़े सारी बात होवेंगी के। मेरे तो इतनी टेंशन हो रही, खुद की बकवास ना खत्म हो रही। तेरे ते माणस की ढाला समझाया करती, टाइम पर दवाई ले ले, अरे डुड्डू का पेंडा छोड़ दे, पर छोड़ा जब ना। तो फिर क्या हो गया? भागवानी को कहते फिर सो दारू से मनवा छोड़ दी कती। न्यू क्या करें, जहर तो थोड़ा है बतेरा, एक होक्का भी तेरा कितना नुकसान करे है, तने समझी है बात? एक कोना छुटती आदत है, दिन में दो के पीऊँ सूं बस, तेरे उनमें भी रोड़े पड़े। ये दो होक्के जहर के बराबर हैं, मत पिया करे। तेरे किमे हो गया तो क्या करांगे हम? डट जा भागवान, हिम्मत कर तू। ठीक सै, बालक रहे, तू है नो करेगी, तो कोनी छोरे ने संभालेगा, खोणी बहू ने संभाले गया, कितनी भागवान आ गई। ला दिए अपना जी, मर ला के मेरा तो टाइम आ रहा, आ रहा है। स्याणा, छोरा बहू अपनी जगह, तू अपनी जगह, जाके मैं हो गया ना, कितना भी नहीं ठिकाणा मन्ने तो। ठिकाणा के करेगी, ये तेरा घर है इतना बड्डा, इसमें ना ठाटता है, वो तेरा कर रखा से, बालक ब्याहे गए, के जिम्मेदारी रह रही से कोई? हाँ। कह सकता है कि ब्याह तै जिम्मेवारी पूरी ना होती, मेरा बेटा तो सारी जिम्मेवारी तू संभाला करता, उसने क्यां का ना बेरा, इब बता। देख, जिसका टाइम आ रहा है ना, वो जागा। अर मन्ने लगे है, स्याणी मेरा टाइम आ लिया। तो अपने आप ने संभाल, तू न्यू टूटेगी ना, तो इन बालकां ने कौन देखेगा? बेटी, आ गई तू। बेटी, बैठ जा। बाबू। हाँ, बेटी। राम राम बेटी। के बात होई? बेटा, बेटा रे। बेटी, कुछ ना, मैं ठीक सूं। बैठ जा बेटा। न्यू क्यूकर एकदम तै तबीयत खराब हो गई मेरे बाबू की? बेटा, क्या बात हुई बाबू? बेटा, वो दिलदार में वो छल्ले आ रहे थे, अर तो वो बेरा ना डॉक्टर ने देखे, उन्होंने बोला दोबारा तो ऑपरेशन करना पड़ेगा, ऑपरेशन कराण का ना तो मेरा ग्रोथ और ना मेरी देह का जुगाड़, तो ऑपरेशन तो कराओ कोना, उन्होंने बोला अपना रेस्ट कर लिया करो। बाबू, ऑपरेशन तो करवाना ही पड़ेगा, अगर ऑपरेशन नहीं करवाओगे तो काम कुकर चालेगा? अरे बाबू, इसमें ब्योंत आली कौन सी बात आ गई? तेरे तै बढ़कर रुपये थोड़ी है हमने। बेटी, ब्योंत आली तो कोई बात तक कोन्या। ब्योंत ने तो पहले ऑपरेशन कोन्या कराया था, के म्हारे टिक थोड़ी रहे हैं, पर परहेज तो कोन्या करता। माँ, वो प्रदीप वो कड़े गए? खेत कानी जा रहा है बेटा। खेत कानी जा रहा है? आज हम इस हालत में, एक काम करो, मेरी गाड़ी चालो, मैं लेके चालूंगा मेडिकल में। बेटा ना समझा कर, बेटा देख मन्ने बेरा है, वो ऑपरेशन में तो उनने बेटी छल्ले घाल दिए थे, कोई बात ना, वो तो तारां तै घल्या रहे, वो तो न्यू बोला बाईपास होएगी, अरे तो छाती ने न्यू काटेंगे, अर फिर वो दिल ने काटेंगे बाईपास, मन्ने तो डर लगे, मैं तो मर जाऊंगा। बाबू, क्यों डरन लाग रहा तू? मैं ना तेरी गेला, कुछ ना होता तेरा। और ऑपरेशन ना कराओगा तो कुछ हो गया तो? बेटी, मैं ऑपरेशन कोना कराऊं, एक डर लागता है। तम मन्ने उड़ै मेडिकल में ले जाकर उन डॉक्टर की खाट पे गेर के पाड़ पाड़ के मारोगे मन्ने, मन्ने अपने घर में सांस ले लेने दो आखिर। इन बालकां ने देख के इतना कच्चा मत ना मन करे तू। इस छोरी ने देख, या बेचारी वो कमजोर दिल की है, के बीतेगी बालकां के ऊपर। अरे बेटी, चिंता ना करे तू, हो जाएगा ठीक, टाइम पर दवाई लेण लाग जाएगा। इब इसका हो रहा है न्यू अक मैं जीऊंगा, इसने पाछे ना सोची है बात, होका छोड़ दूं। माँ, तू कहण का टाइम तो देख्या कर, मेरे बाबू की तो इसी हालत हो रही है, तू सुणाण तै ना बाज आती। बेटी, कुछ कोना हो, मैं ठीक सूं और मैं ठीक हो जाऊंगा मेरी बेटी, चिंता ना करो। एक दवाई दे दो। ले ली बेटा, हो जाएगा आराम, चिंता वाली बात कोना। बेटी, चल, चाय पानी पी ले तू भीतर ने। जा बेटी। प्रदीप ने ले आओ फिर। ठीक सै। आ जाएगा बेटा, वो तो एक बहू संभालन गया था। और हाँ, कर ले बेटा फोन, अब भीतर ने बैठ जा बेटा। हाँ। मैं ठीक सूं। तेरी भाभी है बेटी भीतर, मैं संभालू बेटी, तू चल भीतर, मंजीता है एक बार, और मैं संभालू तेरे बाबू ने तो। भगवान, एक होका भर देना है। देख, फिर न्यू कहेंगे मेरी माँ ना डटती, जबान ना डाट ले, होका, नाश का घर है यो होका तेरे नाम का। भगवान, तू तो मेरे पाछे मत पड़े, 12 बज गए, एक होका, एक होका मांगे है, इतने न्यारा मन के मैं मांग्या होता है, तू वो भी नहीं पकड़ाती। मर जाएगा ना जब यू डुड्डू तेरी छाती पर धरूंगी, ठीक सै, मरा मरा भी पी लिए। तो काम कर, तू मेरी घीटी में गूठा देके तू मन्ने मार क्यों ना देती? मैं मेरा ना खुद मरूंगा, तू तो मेरी आई तै पहले मारेगी मन्ने। हाँ, इस होके बिना मरेगा तू। देखा है ना, न्यू नी टाइम पर दवाई ले लूं अर डुड्डू ना छोड़ दूं, को दिन जी जा अपने बालकां खातर। जा लिया दवाई, लिया जा, दवाई ले। ले आऊं हूँ, आराम तै। अरे बोतल ले जा, इसमें पानी डाल लेंगे। ठीक सै, ले आऊं हूँ। हे भगवान, हे मेरा ठीक सै। या तो बेचारी ने सोच रहे, मेरे जाए बिना इसका के रहेगा। फिर के करूं? भगवान, मन्ने दिखे सै, मेरी आली, थोड़े दिन का सूं मैं, हे मेरे राम। सुणे के, देख, माँ भी न्यू कहे मैं जाऊंगी, के करना फिर इबे, हैं? सविता, के बात है? मैं बोला रहा कद का। के कहो? तू न्यू बता, तू किस चिंता में पूरी है? चिंता तो के होवे थी, बाबू की याद आवे थी। कह्या करते बाबू ने अक ऑपरेशन करवा ले, जब तो सुनी कोनी। तू एक बात बता, तेरे रोया तै बाबू उल्टा आ जाएगा? मन्ने बेरा मेरे रोए तै बाबू उल्टा ना आवे, पर याद तो आवे है। देख, तू रोज रोज रोवे है ना, मन्ने कती आच्छी ना लागती। क्यों ना समझती तू मेरी बात, हैं? मैं तो सबकी बात समझ रही हूँ, पर कोई मेरी भी तो समझे। बाबू की सोची ना थी अक बाबू के बिना भी दिन काटने पड़ेंगे। एक दिन भी ऐसा ना होया करता अक बाबू फोन ना करा करता। कोई बात कोनी, इब यो तो है ना, जिंदगी का सच है, इसे के साथ वो जीना पड़ेगा कि बाबू इस दुनिया में कोनी रहा। ये बात है, तेरा भाई किमे कह है, तेरी भाभी किमे कह है, हैं? वे तेरा कितनी अच्छी तरिया राखे है, रोज फोन करे है ना। भाई भाभी तो कुछ ना कहते, पर बाप की कमी कोई ना पूरी कर सकता। फिर तू इतनी समझदार होकर ने भी, और फिर बावली बात करण लाग रही है। मन्ने के बेरा था अक जब मिलण गए थे, वो आखिरी दिन होगा बाबू गेला। जै इसा बेरा होता ना, मैं तो उड़े ही रह लेती बाबू धोरे। फिर बाबू फिर बच जांदा? बाबू की आ रही थी। इतना समझाया था अक ऑपरेशन करवा ले, पर ना, उन्हें अपनी औलाद थोड़ी ना दिखे थी। देख, बाबू भी अपनी जगह सही था। बाबू भी तो सोचा था, हाँ भाई, इतना खर्चा लागेगा, क्यों खामखा, क्यों, मेरी तो आ ए रही है। अच्छा, बाबू ने खर्चा दिखा था, अपनी औलाद कोनी दिखा थी अक उसके बालक क्यूकर रहेंगे उसके बिना। बाबू ने है ना, औलाद कानी भी देख्या है अर खुद कानी भी देख्या, जो उसने अच्छा लगा उस टाइम पे उसने वो ही करया। उसने कुछ अच्छा ना लाग्या, अर म्हारे भले खातर तो सोची ए कोनी अक उसके जाए पीछे म्हारा के होवेगा, हम क्यूकर रवांगे। फिर तो ये बावली बात, माँ बाप क्या तो ना सोचते, माँ बाप सारी चीज सोचे है अक मेरे बालका खातर के अच्छा अर के बुरा है, पर एक बात सुनी है ना, होनी तो अपना तरफ खेंचा करे। माँ बाप तो सोचे हैं, पर वो भगवान क्यां तै ना सोचता अक बालक क्यूकर रवेंगे। किसे के माँ बाप चले जा ना, तो उन बालका की कोई जिंदगी ना रहती। ये नू बता दे, तन्ने रोणा ही है? अगर तेरा रोणा तै बाबू उल्टा आंदा हो, ले मैं भी तेरे गेल लाग के रोण लाग जाऊंगा, हैं? मन्ने बेरा रोए तै बाबू उल्टा ना आवे, पर के करूं, मेरा भीतरला क्यूकरे ना मानता। मैं बहुत समझाऊं अपने आप ने अक आज बाबू ने याद ना करूं, पर मेरा कोई सा ऐसा दिन ना जाता कि मैं बाबू ने याद ना करती हूँ। 1.5 महीना हो गया है तेरे, है ना, रोज रोज की ये ही काम, रोज रोणा, रोज रोणा, के बात है? हैं? हम कोन्या के, हैं? जिंदगी घणी ए बड्डी पड़ी है, नुए रोई जाओगे, हैं? सुणती कोनी? बस, किमे कह दे, ये जवाब कोनी है ना, ये मैं नु कहूँ हूँ, यो मुंह धो कर ना, अर बाहर ना जा, माँ जाने की कह है, फोन आ रहा भाई यार का। माँ क्यां तै जावे इब्बे, कह दो 2-4 दिन और रुक जागी। माँ के सहारे तो मेरा जी सा लाग रहा था, माँ चली जागी तो मन्ने तो यो घर कती ए खाण ना होगा। तो इसे मारी जा है ना, तो माँ रुके ना जाती, क्यों? तू अपनी हरकत तै बाज कोनी आंदी, है ना? तन्ने तो रोणा ही दिखे है। अर जा, माँ ने समझा दे जाकर ने, अक माँ इबे ना जावे। अरे एक काम कर, आगे कोनी रोगी ना? मैं करूँ माँ ते बात। संभाल अपना अपना। जा। माँ। आ जा बेटी, बैठ जा। के बात? थारा बेटा नू कहता थम जाओ हो। बेटी, तू सारी हाण रोई जा से, मेरे ते तो देखी कोन जा। मैं तो आई तो थारे धोरे न्यू थी, हैं, अक हांसां बोलांगा, बढ़िया टाइम पास होगो, लेकिन तू भी खुश कोन रह, न्यू मेरे ते तो कोन देखी जा। मैं तो इब दूसरे बेटे धोरे जाऊँ सूं बेटी, मेरे कोन रह जाओ न्यू। माँ, मन्ने माफ कर दे, मन्ने बेरा थम नू सोच के आए थे अक जी लागे, हाँ। पर हमने के नू बेरा था कि इसे टाइम पे इसी बन जागी। अर एक बात बता, अपने माँ बाप के भूले जा है? हाँ, भूल्या तो कोन जा बेटा, माँ बाप के छोटी चीज हो से, भूलण की थोड़ी हो से, लेकिन भूलणा पड़ेगा, ये तो रोवणो सो खोवणो, वो के उल्टा तो देखाऊं कोन। माँ, बेरा मन्ने मेरे रोए तै कोई फायदा कोनी, अर ना मेरे रोए तै मेरा बाबू उल्टा आवे, पर के करूँ, मेरा मन तो ना मानता। ना बेटा, इब तो तन्ने तेरो मन समझाणो पड़ेगो, करड़ो होणो पड़ेगो, रोवणो सो खोवणो। कोई ना माँ, मैं ना रोऊंगी आज पाछे, पर है ना थम कित्ते ना जाओ, थम आड़े रहोगे ना तो मेरा जी लाग्या रहोगा, और जब थम भी चले गए तो मैं किसके सहारे रहूंगी? मैं तो बेटी आई तो थारे धोरै रहण खातर थी, लेकिन मेरे तै तो तेरी हालत देखी कोनी जाणी। तू न्यू कह माँ इब पाछे मैं नहीं रोऊंगी, तो ए मैं रहूंगी उरे। ना माँ, कोनी रोऊं आज पाछे। थम जब भी देखोगे ना, जब भी मैं हंसती ही पाऊंगी। ठीक सै बेटी, हंसती पाओगी तो मैं रह जाऊंगी, हैं? ना जाओ ना थम कित्ते। हाँ ना, कोनी जाऊँ, और खुश रहा कर, हैं? मन्ने भी बेरो सै माँ बाप छोटी मोटी वा नहीं हो सै ने, भूल्या नहीं जाया कर। लेकिन करड़ो काळजो कर, थोड़ो सो समझ, समझदार बण। ठीक है माँ। हाँ। माँ, के बात सै, तम न्यूए रोए जाओगे तो क्यूकर काम चालेगा? तमने संभालने तो हम चाहिए, थारे बाळक सां, पर तम तो खुद ए ना मान रहे। बेटी, क्या करूं, कदे एकली रही है कोना थी। तम हो अपनी जगह हो, उसकी जगह तो बेटी खाली खाली है। माँ, एकली क्यां ती सै? देख, हम अपणी ओड़ तै कोई कमी ना छोड़ां के कदे तन्नै न्यू महसूस होवे के बाबू चला गया अर तमने एकली छोड़ गया। ना बेटी, वा कोई बात कोन्या। ले, एक तो गुट्ठी पकड़, तू ही मन्नै ना चाहिए। माँ, किसी बात करण लाग रही सै? तुम पहरो। न्यू कहेंगी लुगाई देख। हाँ। हमने लुगाई देख के ना जीणा माँ। हैं? किमे ना बेटा, बैठ जा। रोण क्यां तै लाग रही है? कुछ ना बेटा, बस। माँ, कुछ क्यां तै कोनी, बेरा तो मन्नै सारा ही है। फिर एक बात बता, घर में तू ही बड्डी सै अर तू ही न्यू उदास होके बैठेगी, तो क्यूकर काम चलेगा? कोई बात कोना बेटा, दिन में तेरी काकी धोरै चली गई थी, उड़ै कई तरियां की बात चाल गई, ज्यां तै जी दुखी हो रहा था। कदे न्यू कहे, हाँ, इब वो चला गया, इन गुठियां नै अर कड़े काड़े नै क्यों पहर रही है बेबे? इब मैं मंजीता नै कहूँ थी, या न्यू कहे, माँ, सबकी ना सुणनी हमने, अपने मन की करनी है, और तू पहरे रह इननै। देख लो ने, माँ किसी बावली बावली बात करे सै। अर माँ, न्यू बताओ, जब थारी चूड़ियां तै, थारी गुठियां तै हमने कोई दिक्कत कोनी, तो लोगां के दिक्कत हो ही रहेगी, हमने के मतलब सै उसतै? सही कहे माँ, लोगां का तो काम सै कहने का, अर जितने मुंह उतनी बात। क्यों उनकी बातां पर इतना ध्यान दिया करे, अर खुद का मन उदास करेगी तू? ठीक सै बेटा, मैं तो जाना ही बंद कर दूंगी बारणे नै। क्यों जाना बंद कर दोगे माँ? इसी बावली बावली बात ना करो तम। बाहर ना जाने तै उन चीजां का हल कोनी लिकड़े माँ। एक बात बताओ, बाबू चला गया, तमने न्यू कह के गया था के तू मेरे गैल थी किमे ओढ़िए पहरिए मत? माँ, आजकल का टेम बहुत बदल गया। वो टेम पहला था कि जब आदमी चला जाया करता तो लुगाई किमे ओढ़ा पहरा ना करती। माँ, आजकल ऐसा कुछ ना सै। बेटी, मानूं, तम समझो इस बात नै, जो पहले आली बूढ़ी ठहरी बैठी है ना, मैं ना सुनती ना। माँ, एक बात बता दूं, बाबू तो मेरा भी गया है। माँ, तम न्यू बताओ, हमने गाम ते के मतलब है, चाहे कोई किमे कहो, तन्ने तेरे बहू बेटे राजी चाहिए, अर हमने म्हारी माँ। देखिए, वो तो मेरा इतने काबल बेटा बहू रहे हैं, पर मैं फिर भी दूसरे की बातां नै दिमाग पे लेके बैठ जाऊं। क्यों बैठे है माँ? जब हम इतना किमे कहंदे हो ना इन चीजां नै लेके, जब तो न्यू भी सोचा है कि बहू बेटा इसे लिकड़े, वे कलेश करे हैं सारी हाण घर में। ना बेटा, या बात तो मैं सब नै कहूँ, जिसे बेटा बहू मेरे है ना, इसे सबके हों, सब ते न्यारे है मेरे बेटा बहू। माँ, मेरी बात सुन लो, आज पाछे मन्ने तम कदे न्यू रोते ना पाणे चाहिए, ज्यूकर आज रोण लाग रहे हो। हमने गाम तै मतलब कोना, हमने मतलब म्हारी माँ तै है। हाँ माँ, ठीक कहवै सै या। अर तेरे दिन है ना सेवा करवाण के सै, खाट पर बैठ और अपना सेवा करवा। माँ, जब थारी सेवा में कोई कमी छोड़ां ने, तो तुम हमने कहणदार सो। बताओ, तुमने क्यां का दुख सै? बेटी, मैं या बात तो कहती ए कोनी, सब आगे मैं या कहूँ, मेरे बेटा बहू बहुत बढ़िया है, सेवा की तो बात तो कोनी बेटी, या बात ना ली आज पाछे मन पर। तो आगे तो तू उदास होके नहीं बैठेगी माँ? कोना बैठूं बेटा। हाँ। कोना बैठूं, तुम खुश रहो, थारी खुशी में मेरी खुशी है। ठीक है। हाँ। न्यू कर, माँ खातर चाय बना के जाते, कितनी देर होगी? ले दे बेटी, थोड़ी सी मीठी सी। और तुमने कैप्सूल ले लिया था? भाभी, भाभी। ओ, आ जा देवर। राम राम भाभी। राम राम देवर, बैठ जा। बैठ गया। सो गई थी? बस आँख लाग रही थी, आज लाइट चली गई थी रात नै। अच्छा। और इन्वर्टर के बेरा ना क्यूकर के तार तूर हिल रहे थे, तो ज्यां तै। नींद सी ना आई थी रात में। और ठीक ठाक सै? बस देवर, ठीक हूँ। भाभी जिसी ठीक सै, उसा तो बेरा ए है। देवर, देख न्यू कहा करे, जिसी पहले थी, इसी एकदम तै के हो हूँ। वो तो लागी भीतरले में। भाभी, ये तो परमात्मा की मर्जी है, इसमें तो अपना के चारा चाल रहा है। लेकिन मैं काल ए आया था, काल आंदे ए पता चल लिया, तो फिर मैं ले भाभी ने संभाल के आवां एक बार। हाँ, आई थी गोडा मोड़न तेरे भाई पाछे, वा मेरी दुराणी बतावै थी, अक तेरा देवर तो बाहर ने जा रहा है। मखा कोई बात ना बेबे, काम भी करने हैं। अच्छा, न्यू बताओ ना, बालक सेवा पाणी ठीक कर दी इसकी? देख देवर, न्यू कहा करे, तड़के का तो किसने बेरा है, आज के दिन तो मेरा कति राम सै किसे किस्म का बेटा, और बहू भी कति घणी काम में ला रही है, इसे रह गए ना तो जिंदगी पार हो जाएगी सुथरी। बढ़िया है, अच्छी बात सै भाभी, इसमें तो उन्ने का नाम है। नाम भी उनका है, करेंगे भला सेवा, पावेंगे मेवा। हाँ। कहावत या भी है। हाँ, तो या सच्ची है, तो या झूठी कोनी। देख, संस्कार तो ना तो तेरे भाई ने भुंडे दिए बालकां तई, ना मन्ने कदे उल्ट से उल्ट सिखाई। अर बहू भी मैं न्यू कहूँ, इसी भागवान घर की आगी, अक सीख सीख कर मेरे तै कदे ना तो बाहर जवाब किसे ने उल्टा देवे, अर ना घर में कोई सा काम करे जो उसने टोकना पड़ जाए मन्ने। भाभी, बहू जो है ना घर की लक्ष्मी हो है, अच्छा संस्कार दे रखे हैं पिछलां ने, जो कि आज अपनी सेवा करे है। सही कह देवर, भागवान घर की आगी। अर बेटा तो था ही मेरा कमल, इब न्यू कहा करें, लुगाई का पाछा भी हाथ हो है लोग का, अर लोग का पाछा लुगाई का। मेरी बहू छोरे ने सुथरे तरियां समझा बुझा कर रखे है, अक अपनी माँ ने पलट का जवाब ना दिए, तो घणा कमल काम हो रहा है मेरा तो देवर। वो तो उनका बड़प्पन है भाभी। और अच्छा, मैं तो आप दुआ करूंगा मालिक तै उनका प्रेम न्यू ही बण्या रहे। हाँ देवर, थारे जिसा की दुआ तै यार गाड़ी चाल रही है और चलती रहेगी। चाह मंगवा लूँ, पीवेगा ना? गर्मी ज्यादा हो रही है, किसी सकंजी पियोगी इसी आग में? फिर पानी मंगवा ले। हाँ, पानी पी लेंगे। ठीक सै। ए मंजीता, मंजीता। हाँ माँ। बेटी, तेरा काका आ रहा, ले आइए एक गिलास पानी। माँ। हाँ बेटा। वो तमने बताई थी ना, सविता के कोथळे का मैंने सारा सामान घाल दिया। बेटी, उसकी सासू का सूट था वो? हाँ माँ, दो सूट सविता के, एक उसकी सासू का, और बटेऊ की पैंट पर शर्ट। और तम जो बताओ थे, वो मन्ने थारे बेटे ते बता दी थी, जो सामान राह में ते लेना है, वो ले जाएगा। ठीक सै बेटी, और तो मैं भूल चूक होगी, पीसे दिया होगा, इब दिमाग तो ऐसा ही काम कर रहा है बेटा। हाँ माँ, वो तम बता दियो, क्यों तमने बेरा ही सै, साल भर होता हो सै, और छोरी भी बाटा देख्या करे कोथळे काथळे की, तो दिया होगा, अपनी यहाँ अटगी। हाँ, हाँ बेटा। हाँ माँ। एक काम और कर लिया। बताओ माँ। न्यू कर लेंगे, इब त्योहार आण लग रहा है, राखी आला। हाँ। प्रदीप ने कह दे, गैल आओगी तो गैल ले आओगा। माँ, फिर आ जाएगी, अपने के हट सै, हांड जाएगी छोरी, उसका भी मन और सा हो जाएगा। कई दिन हो गए उसने भी गाम में आई। हाँ बेटी, साल भर का त्योहार है, इसकी भी दुनिया की छोरी राखी बांध बांध जाएंगे अपने भाइयां के। मेरे बेटे की कलाई सूनी ना रहेगी, बांध जाएगी आने कल। माँ, एक बात बताओ, भूल गेर ओड़ पड़ेगी। एक साल में कितने त्योहार आए, सारे दे दिए। इब शुरू तो कराएंगे अपने त्योहार मनाना। बेटी, बड्डे बुड्ढा ने जो है ना रीत चला रखी थी, अब साल भर। आ जा बेटा। के बतलाओ था नी? के बतलाओ है बेटा, न्यू कहा थे, एक साल हो गया था, ये त्योहार ओका दिए थे, क्योंकि साल भीतर त्योहार दिया ना करो छोरी का। अरे साल हो गया, ये त्योहार पहुंचा दिया। अरे बेटा, दिया, सबके बांध जुड़ रखा है। अच्छा। और क्यों सामान नु कह दिया, मन्ने सारी बता दी, रास्ते में तै ले जाइए। हाँ, बताई तो थी माँ। हाँ, और बेटा रे, न्यू कह दिए बेबे ने, जिसी टाइम हो तो गैल चल, क्यों राखी का त्योहार आने लग रहा है, और जब ईब गैल ना आवे तो बेटा कह आइए, त्योहार पा आ जाएगी। ठीक सै माँ, तम कहोगे न्यू कर दूंगा मैं तो। आ जाएगी नहीं, जरूर आ जाएगी। अरे एक काम और कर लेना है, तू भी गैल ही चाल, उरे के करेगी? अच्छा, बहुत बढ़िया बात कही तमने तो। न्यू तो सोच लो, मैं तो थारी गैल चाल पड़ूंगी, माँ के करेगी उरे एकली? बेटी, के करेगी माँ? आड़े रह लेगी। और देख, इतने दिन हो लिए, घर तै बाहर नहीं गई है तू भी। जा आ बेटी, ठीक है प्रदीप। माँ, कुछ भी हो, मैं ना जाऊँ तमने एकली छोड़ के। तमने बेरा है, मैं घर ने भी कोन जाती इस बात खातर तो। अरे तो आपां रात थोड़ा ना डटांगे उड़े, उल्टे आ जांगे। फिर आ जाओगे, दिन में घर का काम बतेरा हो जा है, मैं कर लूंगी, जा आओ तम एकले। बेटी, जिद ना करया कर, हांडे तेरा भी और सा मन हो जाएगा। आ जा तेरी काकी और मेरे दोनों तो दिन में बैठण में। माँ, 1-1.5 घंटे का काम है, ये जा आओगे। देखो, मैं सूट भी ना बदल रही, मैं कोन जाऊँ माँ। बदल ले बेटी, देख तेरी ननद न्यू सोचेगी अक मेरी भाभी भी आ जाए तो उसका भी और सा मन हो जाएगा तेरे जाए तो। माँ, सविता रक्षाबंधन पे उरे ही आ जाएगी, तम चिंता ना करो, जा आओ ना तम ए। या कोन जा माँ, जिद्दी सै पूरी, क्या ना कहो है। कोई बात ना बेटा। बैग धरया है भीतर, ले जियो। अच्छा, ये बैग कोन दिया जाके? ले आऊँ सूं। आगे इसमें भी जोर पड़ा है। बेटा, समझदार घणी है। देख, सच्ची बताऊँ, घणी कहण में न्यू कहा करें, बड़ाई हो मुंह पर की, पर अच्छी बहुत बहू आई मेरे तो। ठीक सही, लेकिन मैं समझ गई, जदे घर बसा। और के, देख, छोरी की सोच करे ना तो है ना, छोरी आता है ना, बहू सुन शाया करे। ल्यो। और जो जो सामान बताया था ना, वो सारा ले जियो रास्ते में ते। फोन कर लूंगा मैं, किमे भूल जाऊंगा तो तू बता दिए। किमे भूल जाओ तो रपिये दे आइयो, बूझ लियो जाके सविता पे। अरे तो सामान लेणा है, मेरा ना याद रहा तो तेरे धोरै फोन कर लूंगा, जुल्म हो जाएगा किमे? ठीक सै, कर लियो गए ओड़ भी फोन, मेरा पैंडा ना छोड़ियो तम। अर सुनो, मौसी भी आ रही है, उनकी भी, अर उनकी दोराणी जेठाणी है ना, सारियां की मान कर आइयो। देख बेटा, ठीक है, भूल चूक हो जाया करे, साल पाछे जा है, उसकी ननद हो, कोई भी हो घर में, मान कर आइए सबकी बेटा। ठीक सै माँ, मन्नै तो जो आगे पाओगी, उनकी सारी की मान तान कर आऊंगा। वो छोरी ने भी पूछ लूंगा कि भाई कोई और रह तो ना गई हो। हाँ, ठीक। ठीक सै, चले जाओ इब। अरे, 1 घंटा का राह कोनी, उसमें भी चले जाओ, चले जाओ। सांझ के उल्टा भी आणा है। माँ, आप आ जाना, मेरी इतनी गैल बखत ना चालिए बेटा, टाइम से आ जाइए। टाइम से लगूंगा। ठीक सै बेटा। ठीक। माँ, बैठ जा बेटी। यो आदमी कती घर ते लिकड़ के राजी नहीं, धक्के मार मार काढणा पड़े सै। ना बेटी, इसी कोई बात कोन्या। इसका भी न्यू था अक तू गैल चली जाए, पर चलो, तेरा ना मन करे अक भी वा आ जाएगी, तो कोई बात कोन्या। माँ, साफ सीधी बात मन्नै तो पहला बता दी थी और फिर बता दूँ, मैं मेरी माँ ने छोड़ के ना जाऊँ कित्ते, चाहे यो कहो और चाहे इसकी भाण कहो। ए मेरी बावली बेटी, के दिक्कत सै तेरी माँ के? के मैं ना, इतनी सोच ना ठाया कर तू मेरी। तो मैं तमने एकली क्यूकर छोड़ दूँ घर ने? होड़ बड़ा घर सै, एकले आदमी ने यो घर खाण ना आवे, मेरा को एकली का जी लागे ना। के बात, साल भर में ये कोथली याद आ गई? साल भर तक ये मैं मर रही थी? हाय, किसी बावली बात करे है, मरण वाली के बात होगी इसमें? अच्छा, बावली बात भी मेरी ए लागे है। आज के मुंह लेके आ गया तू आड़े? वो तो चलो शुक्र मना, आड़े मेरी सासू कोन्या, देवरानी जेठानी कोन्या, ना तो मन्ने रोज के उलाने मिले। साल भर हो गए, तेरे भाई भाभी आके भी ना झांकते। बेबे, तन्ने इतना तो बेरा ए सै, घर में तो कोई चल्या जावे तो एक एक त्योहार तो सारे ही छोड़े हैं। एक एक त्योहार कोनी छूटते, बस एक त्योहार छूट्या करे, और थमने साल भर हो गया म्हारे ते लिया दी करे। बेबे, बाबू गया था घर में ते, तन्ने उसकी भी थोड़ी बहुत वा नी रही। इस बात का मन्ने नहीं बेरा बाबू गया, तेरा न्यारे का बाबू कोनी था, और थारे के दुख है, बाबू का दुख तो मन्ने मान्या है बस, और आज लग मानती आ रही हूँ। तेरे अर तेरी लुगाई का सै कोई दुख? क्यां तै, म्हामी औलाद कोन थी के उसकी? अक म्हारा बाप कोन था वो? बेरा जिसी इसी औलाद होते ना, तो नू ना घेरे राखो है, ऑपरेशन करवा दे इतनी हाण में ते। मैं तो कह्या करती बाबू ने, मेरे धोरे चाल, पर ना, बाबू तो नू सोचा था ना कि मेरा छोरा घणा लायक है, थमने तो मार दिया वो। ए बावली, एक बात बता, म्हामी कद नाटे थे बाबू ने ऑपरेशन कराण ते? बाबू की खुद की मर्जी थी अक कोनी कराणा ऑपरेशन। अच्छा, थारी आंखां आगे बाबू की मर्जी थी अक भाई मन्ने तो मरणा है, और थमने मरण दिया है ना? इतनी कटी जली बात क्यां तै कहवै है? सही ए कहण लाग रही हूँ, मेरा बाबू जा रहा है ना, तो मन्ने बेरा है, थमने तो कदे कुछ मान्या ही कोनी। थारे सर पे तो बोझ सा उतर गया जब तै बाबू गया है, और साल भर हो गए, ना तन्ने मेरी जात पूछी, ना तेरी लुगाई ने मेरी जात पूछी। है बावली, एक बात बता मन्ने, या ले दे ते जात पूछी जाया करे के? तेरे धोरे फोन भी करया करदे, हाल चाल भी पूछया करदे, राजी खुशी की पूछया करदे, वा चीज तन्ने जमा भी नहीं दिखी। सारा बेरा मन्ने जिसा याद करया करते। मेरा बाबू था ना, एक दिन भी इसा नहीं गया जिमे फोन ना आया हो। और थमने 6 महीने हो गए मेरी जात पूछे, और तो और माँ ने भी फोन नहीं करया। आए बावली, तू उन 6 महीने की बात करे है, हमने बेरा है, एक एक दिन कुकर लिकड़या है म्हारा। अरे मेरी बात सुन बेबे, इन पहली बातां ने छोड़। अरे ये जो तेरा एक एक त्योहार है ना, सारे मनावांगे, एक भी कोनी उकण द्यां। बेरा जी सै ना, तेरी लुगाई का रुक्या कोई त्योहार? उसके भी तो सारे सीधे कोथली आए होंगे, उसके क्यूकर ले लिए थमने? ए किसके आएगे? किसे के कोनी आए। किसने फितूर बाड़ दिया तेरे दिमाग में? मेरे दिमाग में किसे ने फितूर ना बाड़्या, मेरा दिमाग आप भतेरा चालै है, मन्ने किसे की सुणन की जरूरत कोनी। देख बेबे, ठीक सै, तन्ने नू लाग्गै है म्हारे पर गलती हुई है, मैं हाथ जोड़ूं उस खातर। लेकिन हाँ, आगे तन्ने इसा शिकायत का मौका कोनी मिलेगा। रहण दे हाथ जोड़न नै तो, ठीक सै। आगे भी आवेगा, वे भी दिन देख लूंगी, किसे टाइम पर थम मेरे सीधे कोथली लेके आओगे। बेबे, आगे वाली बात तो मेरे याद आएगी। माँ ने नू कही है, रक्षाबंधन आवेगा, और उस छोरी ने नू कहा है ये कि वा आ जाएगी। रक्षाबंधन पर तो बड़ी याद आगी थमने, आ जाएगी। क्यां तै बेबे, पोंचे बांधण कोनी आवे मेरे? आ जाऊंगी पोंचे बांधण तो, इन बातां का मेरे पे कोई शान कोनी अक तू मन्ने बुलाण आ गया अर मैं भाजी आ जाऊंगी। वो तो आणा ही था मन्ने, आ तो जाऊंगी, पर मेरी बात सुन ले कान खोल के, मेरी एक शर्त है। शर्त सै? इसी के शर्त है बेबे, बता। इब्बे ना बताऊं, वो तो जब रक्षाबंधन पर थारै आऊंगी ना, जब्बे बताऊंगी। बावली, मन्ने मेरी बेबे पै ना राखी बंधवाणी है, तो उस खातर तेरी जो भी शर्त होगी ना, वो मैं मान लूंगा। ठीक सै, तो आ जाऊंगी मैं रक्षाबंधन पे। तो बेबे, शर्त तो बता दे मन्ने। जब कह दी, उड़े आके बताऊंगी शर्त। अगर तेरे मंजूर हो, तेरे बस की हो, तो राखी बंधवा लिए, ना तो मैं तो अपना ठा के झोला उल्टी आ जाऊंगी। ना बेबे, ठीक सै, तू पोंची बांधण जरूर आइए, तेरी जो भी शर्त होगी। चाची, राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, ठीक सै चाची। तेरी बता, ठीक सै के तू? मैं भी ठीक सूं बेटा। कित हांड आया? वो चाची, फिर गया था, परण गाम में गया था। अच्छा, वो काम कुम ठीक चल रहा बेटा? हाँ, ठीक सै चाची, किसा चल रहा सै तो ठीक ए चल रहा है इब तो, बाकी मंदा ए हो रहा है इब तो काम कुम तो। कोई बात ना बेटा, कदे गरम कदे नरम। हाँ, ये तो चलदे रहे चाची। हाँ बेटा। हूँ, तू दाऊं ठीक रहंदी होगी? हाँ, मैं दाऊं ठीक हूँ बेटा। अच्छा, प्रदीप के करे है? प्रदीप आज बेबे की कोथली लेके जा रहा है। ठीक सै, लो, वो भी चाचा ने एक साल हो गया, कोथली त्योहार तो देख मनाने ही पड़ेंगे चाची। हाँ बेटा, न्यू है, एक साल तो उका दिया था, इब छोरी बाट तो देखे, साल भर का त्योहार है बेटा। चाची, उसकी और भी दौर जिठानियां की आवें तो भाई बाट तो देखे भी, मेरा भी ला त्योहार सै भाई, ला आवे। ना, कोई बात ना बेटा, आज खंदा दिया तेरा भाई, अर वा तेरी भाभी घर नै है। अच्छा। हाँ, मन्ने न्यू सोची एक बार तेरी काकी नहीं है वा, छोटू की। छोटू की हो? हाँ, उस धोरै हो आऊँ एक बार थोड़ी सी हाण। ठीक सै चाची, हांड आ, अगर तेरा भी टाइम पास हो जा, को बार बोल बतला। हाँ, और वो आई थी तेरी काकी परसों। हाँ। न्यू कह थी इसी आ री, बीमारी सी रहवै है, मैं कहा ले बेरा ले आऊँ, मैं भी थोड़ी सी हांड आऊंगी। ठीक सै चाची, जा आ, नू हांड आओगी, को बार पाँ खुल जा, टाइम पास भी हो जा, बोल बतला आवे। ए बेटा, टाइम पास में तो बहू भतेरी काम है, पर न्यू है, अक आण देवाण हुआ ना, वो न्यारा हुआ है। या बात तो ठीक है काकी, आण देवाण तो सब नै अच्छे लागे हैं। और बेटा, इब देख पांच चार रह रही हैं इसी इसी, जो बोलण बतलाण की, फिर ये नादान सांग है सारा। हाँ, पाछे तो या नई पीढ़ी आगी, कड़े बोलण बतलाण का टेम लागे चाची, फोनां में तो कोन लिकड़े। ए बेटा, सही कह है, पर थारा नया प्रदीप की बहू, बेटा, या ना देखती फोन फान कती। ए चाची, नू बता दे, भले घरां की सै। जब तक हूँ ना फोन देखे, ना टीवी देखे, काम होते मेरे धोरै आण बैठेगी। मैं कह भी लूँ, ए बेटी, मेरे धोरै के सारी हाण बैठी रहा कर, अपना एक आधी बै देख लिया कर किमे। नू कहेगी, ना माँ, के देखना उसमें, के आ रहा है। चाची, नू है, इनके माँ बापां ने बढ़िया शिक्षा दे राखी है। सासू ससुरे की, अगर सासू ने जब माँ मान लेगी ना, तो उस घर में कदे लड़ाई कोनी हो चाची। ना बेटा, घणी कामल सै, अर मैं तो न्यू कहूँ सूं, मैं तो अगड़ पड़ोस में भी इसी ए सीळी हवा चाहूँ हूँ। ए चाची, सोच तो तेरी बढ़िया है। ठीक सै चाची, जा आ तू, हैं? ठीक सै बेटा, हाँ। कर ले तू भी काम। हाँ, जाऊँ, मैं भी करूँगा काम। ठीक है, मार दिया कर चक्कर एक आधी बै। ठीक है चाची। ठीक है बेटा। रोटी तो बन गई। सुणे के, यो घेवर कौन ल्याया बादाम वाला? आते आगी होगी महक घेवर की। ले, खा ले, मैं ना खाती। बादाम लाग रहा है। लाग रहा है बादाम। और कौन ल्याया था? प्रदीप आया था आज कोथली लेके, वो ही ल्याया था। ठा के 1 किलो का घेवर का डब्बा अर भाज आवे ठा के। हाँ, तो फिर के बात होगी? सोण सामण तो ये चीज होया करे। तो ये सोण सामण साल भर में याद आया उनके। मेरी बात सुन, तन्ने के बेरा कोनी, के बीत रही उनके ऊपर है? अच्छा, उनके ऊपर बीत रही है, जणु म्हारा तो कुछ था ही कोनी जाण आला, है ना? अरे तू फिर माथा तोड़ी क्यां तै गेर रही है? तेरा भाई आया था, तू नू तो सोच। इसे इसे भाइयां की मन्ने जरूरत कोनी, जो अपनी जरूरत पड़े पे याद करे। क्यों, थोड़े दिन पाछे राखी है, न्यू सोचा था ना आवेगी तो गाम में बेइज्जती होगी, ज्यां तै आ गया अपनी गर्ज में, ना तो इब लग याद ना आई ना, कितने त्योहार जा लिए। ना इतना तेज बोलना, मन्ने तो खिड़की बंद करनी पड़े। क्यों, पड़ोसियां के मतलब जागी बात ये। जांगी। अपना डर है, अपनी इज्जत बेइज्जती का तो सबने डर है, थमने भी अर म्हारे घर क्यां ने भी। घणी नहीं बोल रहा है, एक बात बता, थारी इज्जत अर म्हारी अलग अलग सै के इज्जत? थम तो अलग ए मान रहे हो, अर इज्जत का तो डट जाओ, रक्षाबंधन पे बेरा लागेगा किसकी कितनी इज्जत है। रक्षाबंधन में बेरा पाटेगा? अरे इब के करेगी? क्यों, थारे तै बताणी जरूरी है? प्रदीप तै भी कह दी थी मन्ने, अक रक्षाबंधन पै आऊंगी, अर मेरी एक शर्त है, जब मैं राखी बांधूंगी अर थम गेला चालोगे ना, तो थमने उड़े बेरा लाग जाएगा। खिंडा दे इसने, किमे तो वो ल्याया है बहुत बढ़िया मन तै है। क्यों, के कमी है? बता, इसा कोई ल्याया है आज ती? ना, के कोई ल्याया है? दिखा दो दुनिया ने, खोल खोल के बांट आओ गाम में। तो बांट राख्या रे इसमें तै। मन्ने क्यों बांट राख्या है? वा तो वा आई थी संतोष, वा खा गई होगी। कहता थी, आए घेवर धरया, मखा ले जा बालकां तई, हम तो खावां ना, मन्ने तो पसंद ना। तन्ने क्यां ना पसंद होता है? तेरे खातर जी किमे लियाओ और कितना ही अच्छा लियाओ, तेरे नाक तले आणा ही नहीं। ना मेरे के नाक तले कुछ आवे, ठीक सै, रक्षाबंधन पे कहने की जरूरत ना पड़े, अपने तैयार हो लियो। और ल्याई ना धर दूं फ्रिज में, अक इब्बे खाणा है सारा। मैं तो खाऊंगा रे, फिर माथा में थोड़ी देख कर मेरा तो को जी करता ये नुए धरया रहेगा, इन्हें कोई ना सूंघे, खा लियो अपने पाछे। राजा। सुन, अरे न्यू तो बता दे, तन्ने कही के है प्रदीप तै, रोक्या क्यों ना? वो बेचारा डट जांदा, काल चल्या जांदा। के करेगा डट के? अरे भाई अच्छे लागे हैं के बाहणां के घरां डटते? क्यों, क्यों अच्छे ना लागते? कोई जरूरत कोन्या, थोड़े दिन पाछे रक्षाबंधन है, उड़े जाणा है, ठीक सै? फिर देखूंगी वो किसा भाई आला है और किसा डटण आला है। हे भगवान, इस लुगाई के पातले बेरा कोनी के आ रहा है। ये तो नू रोई जाया करती, अक म्हारा घरां जाऊंगी, म्हारा घरां जाऊंगी, हैं? अरे बेरा कोनी के चिंडी छुट रही है। ठीक सै, हे भगवान, तेरी लीला तू ही जाणे। अरे ये लुगाई किसी बन अरे प्रदीप। हाँ माँ। तेरे काका आली तीनों आ ली। अर अपनी सविता कोड बावेगी, देखिए, सब ने पोंची बांध दी। अर तेरी पोंची की बाट देखण लाग रही मैं, मेरे बेटे का पोंची बांधेगी आके। माँ, कह के तो आया था मैं, भाई टाइम तै आ जाइए। देखो, कित रहगी। फिर आ जाएगी, इसी बावली बावली बात क्यों करो सो माँ, लाग गया होगा टेम है। बेरा बेटा, पहले आया करती ना, जब वा पहलड़े दिन सांझ नै आ लिया करती, अर इब की बार दिन के दिन भी दोफारा को हो लिया, देखिए। माँ, पहले मौसी उरे ही रहा करती, अर इब वा उसकी जेठानी धोरे जा रही सै, और फिर उसकी सविता की कोई सी नणद आगी होगी, होगी होगी वार, क्यों चिंता कर रहे सो? के बेरा के काम हो गया होगा माँ, आ जाएगी। प्रदीप। हाँ, एक बार बेटा फोन करके देख ले, कित रहगी। ए माँ, ये आ गई। सविता, राम राम बेटी, बैठ जा। आ गई तू? हाँ। बहुत बाट दिखाई मेरी बेटी ने तो। जीजी नमस्ते। नमस्ते भाभी। ठीक सै सविता? हाँ, ठीक सूं भाई। के बात, मेरी बाट देखो थे के? आए, और किसकी देखां आज के दिन भी? आधा दिन जा लिया बेबे, तन्ने आणा तो सवेरा ही चाहिए था। ताऊ और आली छोरी ना आई। मैं तो बेटी आके भी जा ली, पर इसने निकम्मे ने बंधवाई नी। न्यू बोला पहले वा छोटी है, वा बांधेगी। अच्छा माँ, कोई ना, ईब आगी, ईब बांध दूंगी। जीजी, जी हार तो मुंह बना के गई सै, पर थारे भाई ने राखी ना बंधवाई। कोई बात कोनी, इब सविता आएगी, या बांध देगी राखी। फिर और आऊंगी चाचा ताऊ वाली, फिर मैं बांध दूंगी। इब घर ने जाके बंधवाइयो, वे आ ली तड़के। कोई बात कोनी, मैं जा आऊंगा। बांध दे बेटी, इब वार ना करे। माँ, राखी तो मैं बांध दूंगी, पर मेरे भाई तै मन्ने कुछ बात कर राखी है, वा तो पूछ लेण दे एक बार। हाँ बेबे। कर राखी है? भाई, मन्ने तेरे तै कही थी ना, मेरी एक शर्त है, जो तू मेरी वा शर्त पूरी करेगा तो ही मैं राखी बांधूंगी। बावली, मेरै याद सै वा बात, अर तेरी जो भी शर्त है ना, वा मंजूर सै मन्ने। बता के बात है? अरे शर्त? कौन सी शर्त? माँ, इनने तो आगे कोई जिक्र ही ना करे ऐसा कुछ। के बात सै जीजी? तो जिक्रा तो जब करेंगे ना, जब इनने बेरा हो। मन्ने कही थी इनते, अक रक्षाबंधन आले दिन बताऊंगी मेरी के शर्त है। तो बावली, इब बता दे, इब के हो गया? तन्ने कही थी नी आए पाछे बताऊंगी, तो इब वो टेम आ रहा है। देख माँ, बाबू के मरे पाछे मन्ने ना लागता अक इस घर में मेरी कोई कदर रह रही है। तो मैं न्यू चाहूँ, म्हारी जमीन जो मेरा भाई बोवै है, उसमें तै मन्ने हर साल आधा हिस्सा चाहिए। हैं? आए, राखी आले दिन तू और बड़ी बात कहे। यो तो बाण भाई का पवित्र रिश्ता हो है। अर तन्ने तो या समझौता की राखी बना दी। माँ, तू तो रहने दे। अर भाई, तू बता, तन्ने मेरी शर्त मंजूर है के नहीं? जै तन्ने मेरी शर्त मंजूर है, तो मैं तेरे राखी बांधूं, ना तो मैं जाऊं अपने घर। बेबे, तन्ने किते जाण की जरूरत कोनी। अर जो तेरी शर्त है ना, मन्ने मंजूर सै। तन्ने हर साल जो खेती में तै बचत होगी, उसका आधा हिस्सा मिल जावेगा। मन्ने यो रिश्ता चाहिए, पीसां तै कोई मतलब कोनी। अरे बेटा, इसे तो ये रिश्ते निभेंगे इब। माँ, कई बारी हालात इसे हो जा हैं, पीसां के बले रिश्ते चलाणे पड़े हैं। माँ, फिर कौन सा गलत मांगे सै वा? जमीन तो दोनों की आधी आधी है सै। अर पीसां की बात कोन्या, अपणे हक की बात है माँ, अपणा हक ए तो मांगू हूँ। अर बाप के जाए पाछे वो तो थमने खुद ए दे देणा था, एक साल हो गया, पर थमने करया कोई जिक्रा। तो बेबे, कोई बात कोनी। बार त्योहार है ना, इन्हें के बदौलत डट रहे हैं, कोई ना मानता इन त्योहारां ने। जब मेरा हिस्सा दे दोगे तो मैं रक्षाबंधन पै आ जाया करूंगी, ना थारी और मेरी राम राम है। ना ना जीजी, तमने कित्ते जाण की जरूरत कोना, हमने थारी शर्त मंजूर सै, हम हर साल तमने आधा हिस्सा दे दिया करांगे। ठीक सै भाभी, जै हर साल हिस्सा दे दिया करोगे तो भाण भाई का रिश्ता भी बण्या रहोगा। बहुत बढ़िया। पड़ोस की सारी छोरी राखी बांधण आवे अपने काके ताऊआं के भी, अर तू सगी होके ने मोल का रिश्ता बणावे है इसने। माँ, डट जा तू। जै माँ तन्ने ना मंजूर है ना, मैं तो चली जाऊंगी। मैं आड़े अपनी बेइज्जती करवाण ना आई त्योहार के टाइम पे। बेबे। जै इसके चाचा ताऊ के भतेरे हैं ना, तो मेरे भी चाचा ताऊ के भाई भतेरे हैं। मन्ने उल्टी भेजने खातर कोनी बुलाई थी तू। अर तेरी जो भी शर्त है, सारी मंजूर सै। तू न्यू कर, अपना तैयारी कर ले राखी की। ठीक सै भाई। हाँ। आ जाओ जीजी।